हमिन पढ़बइ छायहर कहानी संग्रह के पांचवा कहानी गुरुजी के चैठा आनी फिकिर। तो कहानी के नाम लगे गुरुजी के चैठा। गुरुजी के चैठा कहानी के लिखवैया जो है वह चितरंजन महतो और किताब जो है छायहर किताब में छपल है। गुरुजी के नाम की लगे तो राम नारायण पैसे से एगो शिक्षक हलै। गुरुजी आकुल व्याकुल कैसे हो जातला पेपर पढ़ के रेडियो में समाचार सुन के। गुरुजी केकर लड़ाई के खबर पढ़तला पाकिस्तान आर अमेरिका, चीन आर रूस, इजराइल आर लेबनान के। कहानी के नाम है गुरुजी के चैठा आनी फिकिर। अमेरिका के जोर जबरदस्ती केकर से रहो है इराक आर ईरान के साथ। कौन देशें यानी राष्ट्रपति रोज रोज जुबान बदलोले तो पाकिस्तान देशें। गुरुजी कौन देशें खुफिया एजेंसी के कारनामा पढ़ोले तो पाकिस्तान के। गुरुजी कौन देश में उग्रवादी संगठन रोज रोज उत्पाद मतावले तो पाकिस्तान। गुरुजी कौन देशें जाति समस्या खातिर गोलीबारी काटमार हो हलै तो श्रीलंका में। कौन देशें राजनीतिक समस्या है नेपाल में। कौन देशें पैतराबाजी है चीन में। कौन देशें ऊटपटांग समस्या है बांग्लादेश में। कौन देशें उत्तर दक्षिण समस्या है वियतनाम में। बीच एशिया के कौन देशक समस्या हलै बीच एशिया के कौन देशक समस्या हलै तो भारत, पाकिस्तान, बलूचिस्तान और अफगानिस्तान। एशिया के कौन भागें समस्या हलै पूर्व पश्चिम भागें, पूर्व से पश्चिम भागें। गुरुजी सबसे बेसी केकर बारे में सोचोलै तो अमेरिका के राजनीति के बारे में। कौन देश अपन से कमजोर देश के नचबे खोजोलै तो अमेरिका। कौन कर के देश चुप रहो हलै यूरोप के। कौन कर के देश राजनीतिक लफड़ा में ना पड़े चाहोलै यूरोप। कौन देश दिन दुगुना तो रात चौगुना बढ़े लगलै जैसे Norway, Sweden, Italy, Germany, France, Switzerland ये सब जो है दिन दुगुना रात चौगुना से बढ़े लगल। अमेरिका संगे कौन देश घिसाय पिटाए हलै तो ब्रिटेन और रूस। कौन देश बढ़ाई चढ़ाई के शिकायत करो हलै तो चीन। कौन बात सब सोची गुरुजी अपन शरीर खराब कर ले हलै, माने कौन बात के सोच के गुरुजी अपन शरीर खराब कर ले विदेशक समस्या के सोच के। गुरुजी के चिंता फिकिर के ना जाने पारला भगवान ना जाने पारला। जखन गुरुजी चिंता करे लागतला तखन परेशान हो जितला के तो ओकर मेहरारू। जम्मू कश्मीर में कौन समस्या है आतंकवाद। कौन राज्य में उग्रवाद के समस्या है जैसे झारखंड, छत्तीसगढ़, मध्य प्रदेश और बिहार में उग्रवाद के समस्या है। कौन राज्य जातिवाद समस्या है असम, मेघालय, त्रिपुरा और नागालैंड। ईसाईवाद के समस्या उड़ीसा में पावल जा है। हिंदू मुस्लिम के समस्या महाराष्ट्र, गुजरात, त्रिपुरा में पावल जा है। गुरुजी कौन विचारधारा के आदमी हलै मानवीय विचारधारा के। गुरुजी गोटे दुनिया के आदमी के की बुझो हलै तो एके लखे यानी एके समान बुझो हलै। आंध्र प्रदेश के की समस्या हलै तो आंध्र प्रदेश के समस्या हलै तेलंगानावाद। देश के राजनीतिक स्थिरता, देश के राजनीतिक स्थिरता के डगमगाए के राखी देल हलै विदेशी आतंकवाद और देशी उग्रवाद। दुश्मन जितना खतरा करे हलै ओकर से बेसी नुकसान करे हलै घरे के दुश्मन। गुरुजी केकर मनवैया हलै समाजवाद के। केकर खिलाफ काम करने सजा होवे के चाही मानवाधिकार के खिलाफ। जातीय और समुदाय के आपसी लड़ाई के बेसी मारल जा है गरीब, रोज मजदूरी फेरी करे वाला, फुटपाथ के दुकान देवैया वाला। जातीय और समुदाय कर आपसी लड़ाई, जाति और समुदाय के आपसी लड़ाई में बेसी मारल जा है गरीब, रोज मजदूरी जे करू है, फेरी करे वाला, फुटपाथ में दुकान देवे वाला। कई बच्छर यानी कई साल ले देश कर आर्थिक हालतें सुधार भेलै 10 से 15 बच्छर में। बड़का ले बड़का आरो बड़का बने के लालचें की करे लगला तो कुकर्म करे लगला। सरकारी पदाधिकारी, कर्मचारी, नेता, मंत्री, छुआ पुता सब कौन स्कूले पढ़ो है हाई स्टैंडर्ड देहरादून स्कूलें। माने सरकारी पदाधिकारी और कर्मचारी, नेता, मंत्री के छुआ सब हाई स्टैंडर्ड देहरादून स्कूलें पढ़ो हलै। भारत के सबसे बड़ पंचायत की लगे तो लोकसभा लगे। गुरुजी राम नारायण ठिन कौन हथियार हलै तो कलम के हथियार हलै। गुरुजी कर किताब पढ़ी के मुख्य धारा में शामिल होवेल छटपटायल हलै उग्रवादी संगठन के आदमी। गुरुजी की करे पारतला? लेख लिखे पारतला, नाटक लिखतला आर कविता लिखतला। गुरुजी कौन साध लेके समाज सुधारेल उतर गेल हला? तो सुधारवादी विचार लेके, मानवतावादी विचार लेके। गुरुजी चैठा कहानी यानी गुरुजी के फिकिर कहानी राम नारायण के पैसा हलै मास्टर। गुरुजी चैठा कौन रकम के कहानी लगे? गुरुजी के फिकिर कौन रकम के कहानी लगे? तो मनोवैज्ञानिक लगे। राम नारायण गुरुजी के विचार आतंकवाद भ्रष्टाचार के कारण की हलै? तो भटकाव हलै। गुरुजी के चैठा यानी गुरुजी के फिकिर कहानी भ्रष्टाचार जुगे में कते सौदा हव हलै? 5-10 रुपया से करोड़ों तक, 5-10 रुपया से करोड़ों तक। कौन चीज जरूरत से बेसी बढ़ गेल हलै? भोग विलास। चैठा माने फिकिर। गुरुजी राम नारायण राजनीतिक पहचान बनवे में की करे लगला? नेता आर मंत्री से मिले लगला।